हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो, मैं अमित माथुर, स्वागत हे नया वीडियो में। कैसे हो तुमन, कैसे हे मोर यूट्यूब फैमिली? संगवारी हो, आज अपन गांव पहुंच गए हन और मौसम बहुत तबाही है, घूमने लायक और बहुत जबरदस्त, मतलब रोमांटिक भी है, लेकिन का मतलब यार, अपन तो जनता को आप मूर्ख समझना बंद कर दीजिए। इस प्रकार की बचकाना बातें किसी के गले नहीं उतरती, लोग मजाक उड़ाते। तो अभी खाना वाना बनात हूँ मैं, खाना बनाए के बाद अपन घूमे ल जाबो। ओमकार भाई आने वाला है, ओकर बाद वहाँ के पूरा वीडियो शूट, दिन भर के ब्लॉग आज फिर रही। बहुत सारा, मोला स्लो बोलना चाहिए, लेकिन आदत है, छूटे नहीं। तो जल्दी मिलबो अपन, मया बनाए रखो, कमेंट करो नया ब्लॉग कहाँ के चाहिए। अब बहुत जल्दी चित्रकूट के ब्लॉग आने वाला है। फोन तो नहीं लगा सको ना मैं, काबर मोबाइल घर में है। नंबर? नंबर है ना, 9131705364। 9131705364। भाई, शादी में एक बार कार्ड नहीं दे, छगन ला देस, वही बात लगाते हो, वही बात लगाते। अरे नहीं, वो मतलब इसमें कौन प्रकार ला देस? त तोला का बैठक करवाना है, बैठक करवाना है, बैठक करवाना है। साजा सरई सइगोन के पाना, बीजा बम्हरी साल वो। खाता सुन। फल्ली, फल्ली खात हे। देखो मौसम भी मस्त है, बिहाव घलो होगे बबरा के। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? का सोच के कहा थी? माता के ममता बरस गे, आँखी ले आंसू ढरक गे। माता के ममता बरस गे, आँखी ले आंसू ढरक गे। फुट फुट के के बजे का होलंडा? शीतला भवानी, दाई तोरे आँखी ले बरसे पानी। पानी रे पानी रे पानी, बरसे पानी। पानी रे पानी रे पानी, बरसे पानी। दाई तोरे आँखी ले बरसे पानी। त संगवारी हो, नहा धो के एकदम फ्रेश फ्राश, अउ बरसात के मौसम में नदिया में आ हन नहाए बर, बहुत अच्छा लगिस। ये दिन में खेती किसानी के माहौल रथे यार, खेती किसानी के मौसम में ऐसे है कि ये भी एक सुकून रथे, वो भी काम बहुत बढ़िया काम है। जब वो काम छूट जाथे तब ओकर वो मोमेंट मन याद आथे, जैसे मोर साथ हुआ। त मंजूर ह दोनों डना बगरा के नाचे ताता थैया वो।